बाल गोपाल जी पूजा यानी कृष्ण जी पूजा। तव्हांजे घर जे मंदिर में अगर बाल गोपाल तव्हां स्थापित करे रखियो हुआ त थी सके त ॾींहं में घटि हिकु दफ़ो या 2 दफ़ा त ॾाढो सुठो। तव्हांखे उन्हनि जे अॻियां जेको बि तव्हां घर में ठाहियो यानी बिना बसर ऐं थूम जे उहो तव्हांखे भोग लॻाइणु खपे। सुबुह जे टाइम ते सनानु इत्यादि करण खां पोइ तव्हांखे हुननि खे विहारे करे थालीअ में रखी करे चङी तरह पाणीअ सां जल सां सनानु कराइणु खपे। सनानु कराइण खां पोइ पंचामृत सां सनानु कराइणु खपे। हुन खां पोइ शुद्ध वस्त्र हुननि खे धारण कराए चंदन जो तिलक या केसर जो तिलक लॻाए करे हार इत्यादि पाए करे तव्हांखे हुननि जी रोज़ पूजा करणु खपे, जंहिंखे असां चवंदा आहियूं ठाकुर जी। त ठाकुर जी जी नित्य सेवा ऐं पूजा पंहिंजे घर जे मंदिर में अगरि तव्हां हुननि खे विराजमान कयो था त हुननि जी सेवा ऐं पूजा रोज़ थियणु खपे। अगरि तव्हांजी रसोई में बसर ऐं थूम पियल हूंदो आहे त तव्हांखे फलनि जो भोग, उहो न थी सघे त ड्राई फ्रूट जो भोग, उहो न थी सघे त मिठाई जो या खीर जो, जेका बि शइ थी सघे तव्हांखे घटि में घटि ॾींहं में 2 दफ़ा भोग लॻाइणु खपनि। ऐं जंहिंजी शादी थी आहे ऐं ॿार नथा थियनि तव्हांखे नित्य ई गोपाल वंदना स्तोत्र जो पाठ करणु खपे ऐं साण ई साण हरिवंश राय पुराण जो पाठ करणु खपे। हुन सां तव्हांजा सभु मनोकामना पूरी थींदियूं ऐं भगवान कृष्ण तव्हांखे नंढो बाल गोपाल ज़रूरु प्रदान कराईंदो।